जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आशा करत हूँ आप सब बढ़िया हो, मस्त हो। हमन भी बढ़िया हन। मोर यूट्यूब चैनल मुस्कान निषाद डेली ब्लॉग में आप सबके स्वागत है संगवारी हो। और आज है 18 जुलाई और सुबह के 9 बज के 9 मिनट हो गया और हमारा ब्लॉग अभी तक अपलोड नहीं होए, थोड़ा देर होवत है, मतलब नेट स्लो चलत है, तो कुछ परसेंट ही बचे है, 5 मिनट में शायद अपलोड हो जाही। नेट के वजह से ज़्यादा दिक्कत होथे, मौसम अभी ख़राब हो जाथे ना, तो वो नहीं हुए मतलब। और संगवारी हो, आज सब बोलथे जुड़वास है ऐसे करके, और मैं शायद वो वीडियो में अगर जुड़वास होही आज शीतला माता के वो होही जुड़वास, तो 18 जुलाई है, तो आप सबको झन ला बधाई हो। ये वीडियो आप मन 19 जुलाई को देखत हो, मोला नहीं पता रहिस हे, मैं मतलब कल बताए रहिस हे दीदी फोन में कि जुड़वास है ऐसे करके, तो मंदिर से जाके पानी ला लेबे, जुड़वास वाले जो पानी छींचथे, तो ला लेबे ऐसे बोलिस हे ना, तो मैं बोले हूँ हाँ ठीक है ऐसे करके बोले रहूँ। और मैं अभी ब्लॉग में बताना आप मन भूल गए हो। ता अभी ये वाले ब्लॉग में बतात हों, कोई बात नहीं, आप मन थोड़ा संगवारी हो, मिस्टेक हो गई रहिस ना, कभी मोला खुद ला नहीं पता और अभी भी कंफर्म मोला नहीं पता कि आज है ऐसे करके। मोर माँ जब मोला बताही ना तब मोला कंफर्म होही। दीदी तो बताए है कि जुड़वास है आज ऐसे करके, तो जुड़वास के पानी लाए जाना है लाडो बर। लाडो अभी टाइम है आए में ओकर, मतलब कब आही पता नहीं, अभी तो 1-1.5 महीना टाइम है। तो मैं ला के रखूँ ओकर बर कि ओला बहुत ज़्यादा माता आथे। और ना अभी नान जी के पता 1 साल के हो, 1-1.5 साल के हो, कंप्लीट हो 1.5 साल के, और इतना माता आथे ना, दो से तीन बार ओला अभी तक माता आ गई। एक बार आइस ना बचपन में, उतना नहीं रहिस हे, और सेकंड बार आइस ना तो एकदम बड़े बड़े होथे ना जो माता, वैसे वाले आए रहिस हे ना, तो ओकर वजह से ना जुड़वास के पानी लाहूँ, एक बार ला के रखूँ, ऐसे सोचत हूँ। तो रखूँ संगवारी हो। और मैं अभी तक नाश्ता नहीं बना हूँ, मैं नहा धो के बैठे हूँ, थोड़ा बाल ला सुखात हूँ, बाल सुखाथे और फिर नाश्ता बनाहूँ, नाश्ता खाहूँ। पहले तो मैं टोस्ट खाहूँ, जात हूँ चाय बनात हूँ, टोस्ट खाहूँ, ओकर बाद फिर बाकी नाश्ता वास्ता बनाहूँ मैं हा। ठीक, आप मन बने रहो ब्लॉग में और लास्ट तक देखो संगवारी हो। मैं दिन भर में का करूँ, का करूँ, मोला खुद ला नहीं पता, मतलब पता नहीं है कि का करना है। काम तो हो गए, अभी सब काम हो गए, घर के काम हो गए, नहा धो, कपड़ा उपड़ा सब काम, सिर्फ नाश्ता बनाए के अउ खाए के बचे है, तो ओला बना के खाबो। और देखबो दिन में कितना ब्लॉग शूट करबो, तो आप मन बने रहो। तो संगवारी हो, शाम हो चुके हे, शाम के 6 बज के 10 मिनट हो गए। मैं वीडियो बनाहूँ बनाहूँ कहत रहूँ, लेकिन बनाए नहीं हूँ। आज मौसम बारिश होने वाला रहिस हे, लेकिन बारिश नहीं हो संगवारी हो। और मौसम तो अभी ठीक है, अच्छा है, मस्त। आज मैं लाइव भी नहीं आ हूँ, एक भी बार लाइव नहीं आ हूँ। और शॉर्ट वीडियो तो मोर जात नहीं है, वीडियो है, शॉर्ट वीडियो डाले बर है, पंखा घुमा देखो ना, शॉर्ट वीडियो है डाले बर, लेकिन मैं डालत नहीं हूँ। ये मच्छर मन ना बहुत होथे और हमर तरफ ना अभी यही घूमत हे और चेकिंग कराथे ना, अभी डेंगू होथे करके ना चेकिंग कराथे वहाँ पे, का बोलथे यार, खुर्सीपार में ऐसे पाइस हे, मतलब ना बहुत झन ला डेंगू हो गया और बहुत पानी वहाँ वो तरफ होते रहथे, तो ओकर चेकिंग होवत हे। और मैं तो बैठे हूँ, माँ के इंतजार करत हूँ, माँ आही त। और रसगुल्ला खाहूँ अभी, मोर तात ना रसगुल्ला खाहूँ। का बोलूँ, समझ नहीं आथे। आप मन तो वीडियो में भी व्यू नहीं जाथे, आप मन देखो नहीं था ऐसा करके, लेकिन हमन ला बोले लगथे कि कोई भी वीडियो में कभी भी कतनो व्यू चल देथे, ऐसे होथे, त ओकर वजह से बोले लगथे कि आप मन देखो नहीं ऐसे करके। तो देखे करो संगवारी हो, त एडिट करथन, वीडियो शूट करथन, काम ला छोड़ के पहले वीडियो शूट करथन, कभी कभी काम करत करत करथन वीडियो शूट, और कभी ऐसी एडिट करने में बहुत दिक्कत हो जाती, पता है। माँ आ गई। अब मन बने रहो ब्लॉग में, ठीक? ले ना, बोल ना। का बोलिए? बता, का बोलबे तेला? मैं का बोलिए, कुछ नहीं बोलो भाई। दीजू, देख तू भी आ गई ऑनलाइन, ऑनलाइन। ठीक, तेरी मम्मी देखेगी कल वीडियो, हाँ ना? हाँ, कल। हाँ बोल, हाँ बोल। कहाँ गिस हे लाडो हा? वो घूमे गिस ना। घूमे गिस हे दादा? हाँ। संगवारी हो, 7 बज के 53 मिनट हो चुके हे और मोर खाना बन चुके हे और मैं बनाए हूँ बरबट्टी आलू, मतलब सूखा बनाए हूँ, रसा में नहीं बनाए हूँ। हमर घर ना ज़्यादातर ना रसा में नहीं बने, सूखा ही बनथे। कभी कभार इत्तेफाक से बन गिस रसा में, लेकिन दाल हमेशा बनथे, दाल और बैगन। और टाइम तो बता देंव आप मन ला, इतना टाइम होगे करके। और मोर वीडियो देखे करो संगवारी हो, सही बतात हूँ मैं, आप मन देखो नहीं ना तो मैं। और अभी हमन सीहोर वाले महाराज आने वाला है, तो जाएंगे बस। संगवारी हो, दे, हाँ, मोर मोबाइल गिर गिस। सोचत हूँ का वीडियो बनाओं, का वीडियो बनाओं करके, तो समझ नहीं आए। ओकर ले अच्छा मैं थोड़ा मोड़ा ही बना देता हूँ वीडियो, ऐसा करके बना लेता हूँ, कोशिश करता हूँ अपन ढाले। तो संगवारी हो, आज के वीडियो ला अतने रखूँ। आप मन ला बता दूँ कि का सब्जी बनाए हूँ तेला। और हमर तुलसी है ना, तुलसी महारानी अभी मतलब वो खिलिस हे, वरना नहीं रहिस हे देख, वरना एकदम छोटे से रहिस हे, वो वाले रहिस ना, ते मन पता नहीं सूख जात रहिस हे, मतलब ना तीन ठो लगाइस, बताए तीन से चार ठो ना, हरा वाले, यही वाले, ऐसी वाले सूख जात रहिस हे। ओकर बाद ना वो जो पिंक पर्पल टाइप के आथे ना, ओला अलग तुलसी बोलथे, वो वाले ला। त वो भी सूख जात रहिस, नहीं पता मर जात रहिस हे, कैसे हो जात रहिस हे। त तहान ना अभी ये लाहन और ना तुलसी चौरा ल भी ना, मतलब जे हवे ना एदे, ये होल बदली करे हन हमन, मतलब ये एकर ना कहाँ रहिस हे, एकर एक ठो और रहिस ना, पहले जो रहिस ना ओला हटा देन, ये वाले नया ले हन। भाई आए रहिस ना तो फिर भाई और मैं गे रहेन लेला, तो ले हन, फिर एकर बाद लगाए हन ना, तो अभी ठीक है। वरना ना पता नहीं कैसे हो जात रहिस हे, बोलथे ना घर में कुछ संकट आथे या तो कोई कुछ करत रथे, त घर के तुलसी महारानी ह झोंक लेथे, जो भी रथे अपन ऊपर कर लेथे ऐसे करके। तो वैसे ही होत रहिस होही, शायद कोई कुछ करत रहिस होही ना, तो शायद तुलसी महारानी ऊपर जात रहिस असर ह, तो मर जात रहिस। तीन से चार ठो ना ऐसी लगातार ऐसी मतलब तुलसी सूख गिस हे। और ऊपर में जो रखे हे ना पर्पल वाले, वो भी ना एक से दो ठो लाए रहिस मम्मी, पता है, मतलब ना छोटे छोटे पौधा होथे, लाए ना, पता नहीं वो कैसे हो जाए, वैसे नहीं इतना घना रहा एकदम, ते पूरा मर गए, ऐसे होत रहिस हे। तो अभी रखे हन। और तुलसी माता ना मतलब दरवाजा कोई मतलब घुसी ना, डायरेक्ट वहीच दिखी सबसे पहले, एती ओती कुछ नहीं, सिर्फ वहीच दिखी, या तो जात भी एती ओती ला तो वहीच नजर आही, ऐसे वाले टाइप के रखे हन। और शुरू से यहीं पे है हमर मतलब तुलसी माता ह, जगह चेंज नहीं होए, हालांकि ऊपर में थोड़ा करे रहे हाइट यही, लेकिन जगह यही हरे है, तो अभी वैसे हो गए। तो चलो संगवारी हो, तुलसी महारानी की बहुत बात हो गई और वीडियो के एंडिंग करत हूँ। अगर वीडियो अच्छा लगी तो like, comment, share and subscribe जरूर करो, और वीडियो में पहली बार आए हो तो बेल आइकन का बटन ला जरूर प्रेस करो। ओके, बाय बाय, राधे राधे, गुड नाइट।